श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी प्रदीप कुलकर्णी. दीप अमावस्येला दीपमंत्राचं पठण श्रवण अवश्य करा. आपल्या जीवनातील नकारात्मकता, अंधकार नष्ट होईल, आपलं जीवन प्रकाशमान होईल आणि आपोआपच संतती, विवाह, आर्थिक ज्या समस्या असतील त्याचं निवारण होईल. पितृदोष, ग्रहदोष कमी होतील. दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः. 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 दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः.
दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेज उत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः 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 दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेज उत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः
दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः
दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपस्वं तेजस तेजोत्तमं
ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेज उत्तमं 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 ग्रहाणं मत्कृतां पूजा सर्वभवाः दीपसूर्याग्निरूपत्वं तेजस तेज